जय चाला। तो इन धर्म नाड़ पंथी संदेश चाल एकदम ए नहीं, हल्ला हल्ला नहीं करवा, नहीं करना। क्यों नहीं खुलवा मुँह ना तो वीडियो बना दो। शांत मन, शांत मन में सारे बस, शांत मन, शांत मन, शांत मन। अंदर से क्यों हल्ला नहीं करवा? जय धर्म, जय चाला। इन संदेश चाल एकदम सचमुच इन इस चूड़ी चोला जो बस्ती थी बरचकिरी रांची कांकी थी, बहुत दुख राजा, तकलीफ राजा। तो कैसे न कैसे तो दुख रहो, तकलीफ रहो और कैसे कैसे तुके यहाँ से ठीक करो, तो बताओ, तो अपना परिचय दीजिए। हम काके चूड़ी टोला से ही और ई रांची पड़ौला और मतलब बहुत दिक्कत रहो, बहुत तो कमर उमर बहुत दर्द होत रहो और क्या बोला ना, जब यहाँ नहीं आ रही हम फर्स्ट में तो सारू बेड़ा गेली ना, ई चित्रानंद बाबा मनसा थे, तो वहाँ गेली तो हमार सिर से ना बहुत ज़्यादा बालू निकलत रहे। पता नहीं काहे निकलत रहो, ये तो हमके नहीं पता, लेकिन बहुत बालू निकलत रहो। उसके बाद फिर यहाँ ई बाबा मन के बुला ली, दुरा ई करवा ली, तब से वो बालू खत्म हो गेलो और कहाँ चल गेलो, अभी कुछ नहीं निकलो सिर उर से और अभी घर पूरा हमार सुख शांति है। तो ये बहुत परेशान राजा। परेशान रही। मतलब ये की शरीर थी चलकूर बाला बालू हल्की राजा, बहुत परेशान राजा। लेकिन जैसे पूजा वूजा मंजा, प्रार्थना मंजा करा तो ठीक मंजा करा। डॉक्टर बहुत इलाज करवा। हाँ, बहुत इलाज किया। डॉक्टरी इलाज तरह तरह घूमने संकुच दिया से ले कुछ कुछ भक्ति हूँ शक्ति रही आ शक्ति मतलब भी ठीक मनी, लेकिन विश्वास नन्ना पड़ो। बहुत आला इन्ना माना कि मतलब नमा के खाली पढ़ाई था ध्यान है यार, पढ़ाई की साथ साथ और में ऐसा भी होलो, हम बाहर जा रही हमारे बेटी जगह डुमरा, तो हम अचानक से चक्कर आलो ना तो गिरे वाला रही, लेकिन हमके चाला मैं धर्म में बाबा हमके बचा लो। और ये क्या बोला, ये जोर से हम दरवाजा के पकड़ ली ना, हमारे बेटी के आवाज़ दिली कि नीता आ बेटा, हम गिरे थी। उठा के बेड में ले गलो, बेड में भी ले गलो तो भी हम ऐसे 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 किंदरत थी, ऐसे लगत है पूरा हमके। तो फिर हम से ये चलो मत धर्म बाबा, हम के कर का नसी दोषी, हम किसी का नसी दोषी नहीं किए हैं, हमको ठीक से रखिए बोल के हम खूब हम अपने मन में प्रार्थना कर रहे हैं, अपना बना रहे हैं माँ बाबा को। तो फिर वहाँ से थोड़ा ठीक ही थे, लेकिन उतना भी ठीक नहीं हुए। फिर आके यहाँ खूब इलाज कराए, एक्सरे, अल्ट्रासाउंड सब कुछ हुआ, सीटी स्कैन सब भी हुआ, कुछ नहीं हुआ। मेरा चक्कर बीच बीच में आता रहा, बीच बीच में आता रहा और वो कभी वो चक्कर मेरा एकदम ठीक ही नहीं हो रहा था। उसके बाद हम ये क्या बोलते हैं, वो हपा मुनि का माँ जगह गए, बाबा बतलाया कि उसके पास जाओ। तब फिर वो माँ के पास गए, वो माँ के पास से फिर बाबा के पास नहीं आए। सब कोई को फोन करके फिर मेरा घर बुलाए, झंडा उंडा गाड़ी किए। तो अभी तो ठीक है ठाक है, वैसा नहीं, कुछ नहीं है। थोड़े से साइड होगा। कुछ नहीं। तो ये लेखा सचमुच सामने बहुत सुख शांति खातिर न हमें चाला धर्म हुर्मी से सुख शांति खातिर ऐसे बात में विश्वास की बात है तो पक्का विश्वास लग लो। हाँ, विश्वास तो लगलो होगा। तो लखनऊ तो पिछले बार हम बरस की रहे धर्म आयो और इच्छा ना बरी और देखिए सुख शांति खसकाट की तो आगे शांति बरी। तो तुम तो संदेश पिछले बार रहो तो संदेश बहुत ही बेहतर रहो। ये तो लखनऊ ही क्षेत्र नहीं, पूरा झारखंड में, पूरा झारखंड के साथ पूरा हिंदुस्तान में भी पूरा धर्म का आदमी सोच समझ के सोचना कि सचमुच अपना धर्म महान है। तो दोस्तों संदेश दे। हम पिछले महीना आ रही और ये संदेश लेकर आ रही कि हमार घुटनी ठीक हो जाता कुछ बढ़ाव रहो, चले ना फिरे नहीं सकत रही से। पिछले महीना चावल उवल पिंकी माँ से दिखा रही और वह पिंकी माँ बोल रहा कि तुम्हें भी कहीं करे चला ना तो वह अपने वो फल के खियाबे 21 दिन कह के बोल रहो। तो वह फल हम फल तो नहीं खिया, लेकिन 21 दिन मतलब जे चावल बाबा शक्ति करके दे रहा के रोज घर में हम छीटत रही रहे, बोलत रही कि हे चला आइयो हे धर्मेश बाबा, हमके कितनो नफरत करौला, लेकिन हम कर ले प्रार्थना कर ली और आईसीयू में रहो और चले ना फिरे नहीं सकत रहो, लेकिन आज उठा तो बैठा तो चलो फिर हम आई जाओ रही और अभी हॉस्पिटल में रहो, लेकिन अभी चला सचमुच इन्हें हालर धर्म से टूवर धर्म से अतिरिक्त हमारे भटकराल करना नमा धर्म में बहुत शक्ति रही, बहुत आशीर्वाद दिया। प्राकृतिक की जो फल और साधन लिया विशेष कृपा रही। प्राकृतिक की जो फल अर्गाज करी या अगर श्रद्धा से मोहर 21 रोज उनटा उनटा सेव 21 रोज नु एकला इलाज बीमारी ठीक मनी करी और तीखी चीजम ये तीखी थी। तो इन्ना के नमा के अपना दे के सचमुच ना प्राकृतिक की पुजारी कर नमा के फल अर्गाना चाहिए और आप फलन नो शक्ति सजना रही चाला योग शक्ति, धार्मिक शक्ति, करम बाबा की शक्ति, शक्ति कुटुम्बक शक्ति और चालक शक्ति ये और बीमारी ठीक में निकाली ताकि शक्ति इन्ना किसान वर्ष के लिए लखनऊ के धर्म आयोग में बहुत बहुत धन्यवाद बादन। और ये भी जो प्रचार की बच की चार बुरा मना लिख करी तो विशेष तरीका से और लखनऊ वासी नौजवान धन्यवाद बादन। और ये मैया कृष्णापुरी रांची से बच करी इन्ना के उपास और झोकरो तो दिन तेंगा में तो कुछ अच्छा स्टेशन होलो का होलो इसको बताओ। हम चुटिया से आई, हमारा नाम सुनीता है। हम तो पहले झंडा नहीं गए थी, हमारा बेटा जब एक्सीडेंट बोलो ना तो जबरा टूट जाए रहो तो दादा से संपर्क कर लिए तो फिर हमारे घर में झंडा उंडा गाड़ लो, दादा भी प्रार्थना सब कर दिलो, मतलब हॉस्पिटल में रहो तो अभी तो ठीक हो। तब झंडा गाड़ी जैसे जैसे 21 दिन पुरलो तब झंडा दिखे लगलो, फिर झंडा फिर 21 दिन भजन कर ली, उसके बाद में फिर से दोबारा झंडा गाड़ ली, उसके बाद तब हमके धरनी उरनी आवे लगलो, फिर साल भर होते होते अभी हमके उपास मिल 11 दिन से। तो बहुत ही बढ़िया उपास क्रिया और नाम धर्म संसार नड़पा भी होना की देखिए विचार मना लिखे हो सके ना विचार मना करो तो देखिए अड़पन हो रांची शहर रही, रांची शहर चुटिया रेलवे स्टेशन सन हो रही आ संकाला को बरहा के घुर्मी सुविधा मनो अस्ते करना है पोहा बिल्ली नागे पोहा कोहात का मालक नागे आशीर्वाद का क्रो ये धरा माई भी पैसा न कौड़ी निंदा तो कमी मल्ला ये देखिए कोहा खा गाड़ी रही बंगला रही ये खत खा नौकरी में खूब भी इसी हालत नौकरी में रांची शहर रही लखनऊ रही नौकरी चाकरी वाला एक से पढ़ा लिखा समझदार पढ़ा लिखा और आ आयोग भी आलस कुन रेलवे निशन हिट की उसन हो टांगर बस इसलिए आसान आसान स्टेशन मास्टर रास और फिर हरमार को बढ़िया हालता हंसता खेलता और सुखद समृद्धिशाली आला दिखना और उनका कुन तेंगा चल कुनकाड़ा धरती तो पुष्पा मंच के अगा एम ए पास मंच के अधिक ही सार नड़वा 32 नंबर बंच की किरकिरी है कुन 32 नंबर के बाद 33 नंबर अकुन दास तारीख केरी नरकोपिन बना लिख केरी जो कि नरकोपी पद्दागी और थाना के नरकोपी जिला रांची झारखंड बना लिख केरी अभी फिर बन्नुमरो अधिक बाद में बाद उनको छत्तीसगढ़ में एम अब 13 मार्च 2025 की काला लेकर हसन जो सखुआ मन्नन थी जो अम्मूर की रचा मन बेदता की रचा अम्मूर की अम्मूर तक बाद में या काकड़ो के रूप नु 3 ठो बरचा शक्ति के रूप नु और आ अम्मेन उंदार आ ककड़ोन और संगे संगे जो मुखर की रचा दिन दर्शन अंजन आदि होरमर की जीवन कल्याण मन जाए और जितना भी आसन बढ़ा लगना होरमर की रोग और दुख तकलीफ होंगा लेकिन तो जितना भी ला इलाज रही नेखा दुख तकलीफ मनार की परेशान रहना भूत से प्रेत प्रेत से ओझा से माटी से लेकर तमाम तरह की जो शरीर नो वीकनेस रही या अड़पा परिवार नो परेशान रहना या परिवार में प्रेम भाव मलन भी बीमारी रही यार नलक नगे या आसन अरसना की चिहुट नन के और चलन 13/3/2025 के मन्ना वाला रही तो थोड़ा बहुत अपना खर्चा उर्चा नर का सुना उसके और भर भर उल्ला माखो भर उल्ला मानो और भर माखा भी मानो तो नहीं करा तो फिर आओ और सुविधा के अनुसार न लख मानो ताकि हम अपन उनका फरमान फरमा खाने में करके सब मोबाइल बंद करा मोबाइल बंद कर। Thank नीचे नहीं कटाना चाहिए, नीचे कटा तो पूरा है ना।